साहेब गिरी बाबा कहनी है कि ऊ सुनाई जो लोह बड़ा रहुआ सब तिवारी जी के संग होत रहे तब एगो जोड़िए नहीं खे तब हम का सुनाई केकरा पर दे थी सामने लौकेला तो दे थल तो निम्नो लगेला हमनी के वो बड़ा ऊ गावे के रह सकी 9-9 बजे 10-10 पर के लिए बरियारी बन कराओ जाके ना भाई माफ करो जो सब बन हो जा अब बन करी लो साचो बहु बदमाशियों कोइले बनी सो हां गावे लूटता ही ना बाकी बरियारी ढेर कोइले बनी सो चली अब सर्वप्रथम एकदम कम समय में बाबू आधा घंटा हो जाता हमारा के इशारा कर दी ठीक बा एगो ए परिवार में मंगल खातिर 2 लाइन मस्ती गणेश जी जय गणेश मंगल करना हरो गणराज एक दंत करिवर बदन सीध करो ममकार बस मात्र 2 लाइन गजाननं भूतगणादिसेवितं कपीत जम्बो फलचारु भक्षणम् उमासुतं शोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम् बहुत सुंदर म्यूजिशियन राजन जी द्वारा भाव दिखावल गई ग्रुप के पूरा ग्रुप के हमारा तरफ से उम्र के अनुसार शुभकामना दिनों दिन प्रगति करो यह माँ सरस्वती से प्रार्थना बा। एगो बड़ा गीत है बहुत किस्म के आवता है बड़ा वो तो हमनी के संभव नहीं खे
कुछ कुछ गीत बजौना के लाइफ बा अभी भी वो कुछ दिन रहता वही में एगो गीत आई रहे जहिया से छोड़ेंगे चल गए हमके जिंदगी भइले सुनसान हो जाए चंदा देव खबरिया चलिए भैया की तरफ से यह जी आवत उपेंद्र बाबू की तरफ से 50 रुपया पुरस्कार आई पूरा परिवार आनंदित रहे ये भगवान से प्रार्थना बा यही भाव में एगो लड़का गणेश जी के दरबार में जाके कहता हे गणनायक सुंदर तारा से हम पैसा लिए अरे हमारे नातिन बड़ा बोनी मिठाई खाई के ना ये मिठाई तू खा आई नानी मुनी बच्ची की तरफ से पुरस्कार मिला हमारे तरफ से आशीर्वाद बा खूब पढ़ियो खूब रहो देता नहीं चलिए राजेश कुमार सिंह जी की तरफ से विभिन्न 50 रुपया पुरस्कार आई पोता पोती महाउत्तम तिवारी जी के पोता पोती की तरफ से ये अनगिनत रुपया पुरस्कार आई अरे बाप हमारे बहुत सुंदर संगतिया हमरा के उत्साहित करे वाला भूटेला बाबू की तरफ से अनगिनत रुपया पुरस्कार बाबा के तरफ से अनगिनत रुपया पुरस्कार आई हम तराउर कबो कबो फेसबुक तो चलावे लूरना वाला देख लेते हैं तो हमरा रौगनैया मोबाइल में चाहते हैं कि चलते रहो बकर जानते नहीं बैटरी खत्म हो जाता आई अनगिनत रुपया पुरस्कार मिलल हमरा तरफ से सब कलाकार के पूरा तिवारी जी के परिवार के बार बार नमन बा आज सभा में बचानी
पवनी मनुष्य के तानवा सब देवतन में रहुआ हैया गुआनवा गणेश जी के तन मनुष्य के सिर हाथी के। हाथी जब रास्ता चलेला तो का करेला सूर से जमीन के फुकत चलेला ये जनावे खातिर कि कहीं दलदल में मत फंस जाई। सुनील शर्मा जी की तरफ से 101 रुपये पुरस्कार। वैसे ही मनुष्य के प्रतीक बतावल बा कि आगे पग बढ़ावे के पहले सोच समझ के बढ़ावे के चाहिए। हाथी के कान सुप लेखा होला। सुप के का काम हो भूसा के बाहर फेंक दी गेहूं के पेट में रख ली। यानी मनुष्य के भी बाउर बात के भूसा लेखा उड़िया देवे के चाहिए। निमन बात के सुप लेखा पेट में रख ले के चाहिए। हथिया के सूंड मनुष्य के तन सब देवतन हैया गुआनवा मंगल हे गणनाए सुंदर सब भलाए